तो नाम अक्कुन एन्दरा जुटुरकर रहचकत? झंडा गड़ी। अनिता योगी धर्म गड़ी। एन्देरगे? अनिता गही झंडा गड़ी नना लक्कम, औंगे होरमा जुटका बहिनी गही झंडा एड़पा नू झंडा गड़ी। जय जय। अनिता बहुत काम नंजा और काम नना लगी रई, ताली मन्ना चाहिए। तो एन अनिता मय्यन चाहोन कि नमा गे एकासे पूजा नन्ना चाहिए, थोड़ा सा तेंगे। कुछ तुम तेंगे। जैसे कि नाम झंडा गड़चकत और पैरी पुतबारी नाम पूजा नन्दत। एकासे नन्ना चाहिए तेंगे। जय धर्मेस। तो इन्ना एंग्है नामे अनिता उराँव। अत्ता कोरा ठुठा टोली, पोस्ट महादेव चेंगरी, थाना भरनो, जिला गुमला, राज्य झारखंड। तो इन्ना नमा गे चाला आयोन एकासे सेवा ननोत, एकासे पूजा ननोत, अदिन इन्ना चितरंजन दादा और पुष्पा आयो और बिरसा भाई और तमाम इन्ना नामे गुट्ठिन याद मल्ला। भाई बगिन, बहिन बगय, बरचका, होरमारिन छोटे कोहा सन्नी, बेटार बेटी, नन्हे मुन्ने होरमारिन, सौंसे जिया तरली के जय धर्मेस। तो इन्ना चाला आयो एंग्है चाली नू, बली नू, एड़पा नू, पल्ली नू, इन्ना गड्डा चिच्चा, इन्ना पुष्पा आयो कैरो, चेटो कैरो ता पुष्पा आयो गही माध्यम ती इन्ना झंडा गड़ी मंजकी रई। तो एका लेखा इन्ना पैरी पुतबारी पूजा नन्ना हिके अदिन एन तेंगा लगेन। तो इन्ना एमा खजरार की इन्ना चाला आयो गे ओन लोटा अम्म होओत और अच्छा तीखिल लेके और गुलैची गही पूंप लेके और धूप उड़बओत और सिंदरी तीन टिप्पा चिओत की इन्ना नाम चाला आयोन बहुत सुंदर ती याद ननोत और चाला आयो याद ननोत, ओन लोटा अम्म चिओत तो चाला आयो नमन एख ननो और नम्है मइय्याँ सहेड़ा ननो और नमा गे आशीर्वाद चिओ। ई लेखेम होरमत गे चाला आयोन, आयो बाबा भाई बहिन होरमाय ई लेखेम इन्ना सेवा ननके चाला आयोन और पूजा ननके, याद ननके धर्मेसिन और ज्ञान ननके, तब नमा गे इन्ना बहुत सुंदर इन्ना चाला आयो धर्मेस नमा गे शुभ आशीर्वाद चिओर और नम्है कत्थन मेनो की स्वीकार ननो, जरूर चाला आयो नम्है कत्थन मेनो स्वीकार ननो। एंग्है मनवा ख़द्दय इन्ना जरूर बेड़ारका रहचय और इन्ना एंगन याद नना लगनय। एंग्है खेडमूली नू बरचय की तम्है दुखन तेंगा लगनय। बहुत दरा इन्ना चाला आयो जरूर नम्है कत्थन मेनो की नम्है कत्थन स्वीकार ननो। तो इन्ना चितरंजन ददस गही अगुवाई ती और पुष्पा आयो गही अगुवाई ती और तमाम एंग्है बरचका ददा भइयो बगय गही अगुवाई ती एंग्है इन्ना चाली नू झंडा गड़ी मंजा। तो इतने इन्ना बअर की ने।